जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं पृथा शुक्ला। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह पीएससी म चयन ले संबंधित याचिका ऊपर सुनवाई करत हुए कहिन हे कि सबो नियुक्ति ह न्यायालय के आदेश के अधीन रही अउ अवइया आदेश तक नियुक्ति के प्रक्रिया ल अंतिम रूप नइ दे जा सके। हाईकोर्ट ह राज्य सरकार ले एकर बारे म अपन जवाब पेश करे बर किहिन हे। इही बीच राज्य सरकार कोति ले कहे गे हे कि प्रकरण के खुद जांच करके ओमन न्यायालय के आगू अपन जवाब पेश करही। संगे संग यहू घलो कहे गे हे कि न्यायालय के अवइया आदेश तक नियुक्ति के प्रक्रिया ला अंतिम रूप नइ दे जाही। भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह पीएससी मामला म कहिन हे कि भाजपा ह सरलग राज्य सरकार के भूमिका ऊपर सवाल उठाए रिहिस अउ परीक्षा म होए कथित भ्रष्टाचार के जांच के मांग करे रिहिस। उहें, पार्टी के प्रदेश महामंत्री ओपी चौधरी ह पीएससी परीक्षा म होए कथित गड़बड़ी के जांच ला सीबीआई ले कराए जाए के मांग करिन हे। दंतेवाड़ा ले शुरू होए पहली परिवर्तन यात्रा म शामिल होए बर झारखंड के पूर्व मुख्यमंत्री रघुवर दास ह आज बेमेतरा पहुंचिन। उहां एक ठिन पत्रकार वार्ता म श्री दास ह पीएससी परीक्षा म करे गे भर्ती म राज्य सरकार कोति ले गड़बड़ी करे जाए अउ जवान लइका मन के भविष्य के संग खिलवाड़ करे के आरोप लगाइन हे। ओती जशपुर ले शुरू होए दूसर परिवर्तन यात्रा ह आज चिरमिरी पहुंचिस। ए यात्रा म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल, बृजमोहन अग्रवाल, ओपी चौधरी समेत कतकोन वरिष्ठ भाजपा नेता मन ह घलो शामिल होइन। प्रदेश भर के संजीवनी अउ महतारी एक्सप्रेस के कर्मचारी मन अपन आने-आने मांग ल लेके आज ले हड़ताल म चल दे हे। एकर ले 108 अउ 102 एम्बुलेंस सेवा ठप हो गे हे। दंतेवाड़ा जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म दू झिन महिला माओवादी मन मारे गिस। रायगढ़ जिला म करीबन 5 करोड़ 62 लाख रुपया के डकैती के मामला म पुलिस ह पांच झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। उत्कल समुदाय डहार ले नुआखाई के परब आज धूमधाम ले मनाए जात हे अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के बेरा प्रदेश के बलौदाबाजार, बलरामपुर, जांजगीर चांपा, जशपुर, कोरबा, महासमुंद, रायगढ़, रायपुर अउ सरगुजा जिला म भारी ले अति भारी बरसा होए के चेतावनी दे हे। त ए रहिस अभू तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।